बोल राजा रामचंद्र की जय, बोल पवन सुत हनुमान जी महाराज की जय, बोलो स्थान देवता की जय, बोलो ग्राम देवता की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय, बोलो सत्य सनातन धर्म की जय। जय रघुनंदन। जय सिया राम, जय रघुनंदन, जय सिया राम, जय रघुनंदन, जय सिया राम। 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 रामा हे दुख भंजन तुम्हें प्रणाम, हे दुख भंजन तुम्हें प्रणाम। रामा हे दुख भंजन तुम्हें प्रणाम, हे दुख भंजन तुम्हें प्रणाम। जय रघुनंदन, रामा एक घड़ी आधी घड़ी, रामा एक घड़ी आधी घड़ी, रामा आधो में मुनि आधे हो राम, आधो में मुनि आधे हो राम। रामा तुलसी चर्चा राम के, रामा तुलसी चर्चा राम के, रामा कटे कोट अपराध हो राम, कटे कोट अपराध हो राम। रामा हे दुख भंजन तुम्हें प्रणाम, हे दुख भंजन तुम्हें प्रणाम। रामा भारतीय संस्कृति परंपरा अनुसार सियाराम गौरी गजानन के पूजा के बिना कोनो कार्य हे तेन सिद्ध नहीं हो सके कि सियाराम। आवव उही गौरी के लाला गजानन स्वामी के वंदना करत आप अउ हम सब समय ला ध्यान में रखत, काबर यहाँ तीन ठन मंडली एडवांस में खड़े हे, तो मैं गायन मंडली हूँ, एकर सेती सवा घंटा समय दे के प्रयास करहूँ। काबर झांकी वाला भैया मन ला बहुत समय लग जथे, एकर सेती समय ला ध्यान, ताकि सबके लिए समय मेंटेनेंस बन जाए। यही निवेदन करत सवा घंटा के लिए आप ला कार्यक्रम दूहूँ। कही सियाराम। आवव गजानन स्वामी के वंदना करत आप अउ हम सब सीधा राम कथा में प्रवेश करे के प्रयास करबो। कही सियाराम। विघ्न हरण मंगल करण अजि गौरी पुत्र गणेश हो राम। प्रथम निमंत्रण आपको राम। श्री ब्रह्मा विष्णु महेश। कही सियाराम। अजि कैसे करूं मैं वंदना, ना सुर ना आवाज हो राम। आज परीक्षा है मोरे रामा, मेरे लाज रखो गणराज हो राम। बोल लंबोदर महाराज की। अइसे तुमन जानतेच हो, हमन जय बोलाय वाला नो हन, गुदगुदक मन ज्यादा जय बोला, ताली बजवा, अइसना नइ करन। फेर समय अनुसार एक आध दू घांव बोल परथन, बजा दू। कही सियाराम। तो बोल लंबोदर महाराज की। रामा हो, रामा हो, राम, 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 रामा हो। रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामा। ये रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामा। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोल लंबोदर महाराज की जय। ये गणपति महाराज पहिली सुमरनी तोरे हो राम। अबे गणपति महाराज पहिली सुमरनी तोरे हो राम। विश्व वंदनीय भारत माता के कोरा में विराजमान सियाराम, ये छत्तीसगढ़ महतारी कथे सियाराम। अब ये छत्तीसगढ़ कइसना हे दाई हो, कइसना किहिस कथे सियाराम। तो किहिस का, अजी हरियर हरियर खेत खार, जिहाँ बर पीपर के छाँव जी। अउ गजब मयारू लागे मोला, ये छत्तीसगढ़ के गाँव कथे सियाराम। जिहाँ कइसना, अजी बड़े फजर कुकरी नरियाथे, अउ ये कुहकत करिया कोइली हे राम। अउ भेंट पलगी राम रमौआ, गुरतुर इहाँ के बोली हे कथे सियाराम। अइसन गुरतुर बोली के धनी छत्तीसगढ़ महतारी, जेकर कोरा में हम सब जनम ले हन दाई हो। आज हमरो मन के जीवन धन्य हे। कइसना? जेन सौंधी माटी के खुशबू से सियाराम विश्व के भरण पोषण होथे, अइसन सौंधी माटी में आज हमू मन जनम ले हन किहिस सियाराम। तभे तो कोई कवि अच्छा बात लिखे हे किहिस का, कहना किहिस का, ये छत्तीसगढ़ के भुइयां राम नाम के लूटी हे दाई, अउ लूट सको सो लूटे, अउ अंत समय पछताओगे प्यारे, जब प्राण जाएगा छूटे। चित्रकूटी के घाटी में संगी, अउ भय संतन के भीरे, जिहाँ तुलसीदास चंदन घिसे रामा, अउ तिलक लेते रघुवीर। पावन भुइयां में किहिस कइसे? आज वृंदावन सही वन नहीं, अउ ये करिहा गाँव सही गाँव। आज वृंदावन सही वन नहीं, अउ करिहा गाँव सही गाँव। आज बंसी what some what नहीं रामा, आज बंसी what some what नहीं रामा, अउ कृष्णा नाम संग नाम। बोलो बांके बिहारी लाल की जय। तब कइसे किहिस का, ये बिरज बन रसिया हो सांवरिया। ये बिरज बन रसिया हो सांवरिया, रस रंग तोरा। अइसन छत्तीसगढ़ के पावन कोरा में विराजमान पावन मानस ग्राम कर्रिहा कथे सियाराम। जिहाँ के वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी महतारी मन के पावन चरण में सादर प्रणाम स्वीकार हे कथे सियाराम। जिहाँ के यशस्वी राजा दशरथ, राजा जनक जइसे पिता मन के पावन चरण में नमन हे कथे सियाराम। राखी पुन्नी के दिन ला सुरता निहारत बइठे मोर सीता, गीता, उर्मिला, मांडवी, सुरती, कीर्ति जइसे मोर बहिनी मन के कथे सियाराम। अउ भइया, कइसे? तुंहरो मन बर बोल देथों कथे सियाराम। किहिस कइसे? जीवन में भइया आनंद के प्राप्ति मिले या ना मिले, जीवन हे तेन आनंद बन जाए कथे सियाराम। जीवन में भइया परम पद के प्राप्ति मिले या ना मिले, जीवन परमानंद बन जाए कथे सियाराम। लेकिन ऐ मेरे कर्रिहा गांव के युवा साथियों, आप सभी विवेकानंद बन जाए कथे सियाराम। अइसन विवेकानंद के समान इहाँ के नौजवान संगवारी मन के पावन चरण में सादर प्रणाम हे कथे सियाराम। अउ आदरणीय मंच के सारथी, आदरणीय उद्घोषक गुरु जी के पावन चरण में सादर प्रणाम हे कथे सियाराम। संगे संग विश्वामित्र वशिष्ठ जइसे परम ज्ञान के मंच में विराजमान आदरणीय निर्णायक गुरुजन के पावन चरण में सादर प्रणाम निवेदित करत कथे सियाराम। आवो दाई हो, ले चलथन सीधा कथा प्रसंग के ओर। काबर 1.25 घंटा के समय ले हूँ अउ 1.25 घंटा में आप ला लंका दहन के कथा सुनाए के प्रयास करहूँ कथे सियाराम। ये लंका बनिस काकर बर? ये लंका बने काकर बर रहिस हे? जेन रावण लाने हे कथे सियाराम। तो ये सोन के महल हे तेन ला माता पार्वती भगवान भोलेनाथ बर बनाए रहिस। अउ वो महल हे तेन ला रावण लाने हे। तो लाने हे तब माता पार्वती कसम खाए हे, तेकर सेती वो लंका के विनाश होना हे कथे सियाराम। तो लंका के विनाश कइसे होही? तो एक दिन के बात हे कहिस कइसे? आज भगवान राम हे तेन राजा दशरथ के आज्ञा मान के 14 साल के वनवास काटे बर निकले हे कथे सियाराम। अउ 14 साल के वनवास काटत काटत पहुंचिस कहाँ? वो पंचवटी जंगल, जिहाँ माता सीता के हरण होहे कथे सियाराम। राम राम सीताराम। राम राम सीताराम। उतर गे का जी? राम राम सीताराम। राम राम सीताराम। माता सीता के हरण होहे तब वो माता सीता ला खोजत राम लक्ष्मण हे तेन पहुंचिस कहाँ? ऋषिमुख पर्वत में सुग्रीव के पास में गे हे सियाराम। अब ओकर बाद माता सीता के पता लगाए बर बाली ल मारिस, तहन सबके वानर सेना जाथे कहाँ? 100 योजन समुद्र के तीर में जाके सब मंथन करत हे सियाराम। कइसे? कि लंका नगरी जाही ते जाही कोन? अइसे आज सब वानर हे सियाराम, मंथन करत हे किहिन सियाराम। राम राम सीताराम। तब वो जगह सबले पहले कोन? रामचरित मानस में सात कांड हावे, अउ सात कांड हे ते कइसना, कोनो श्लोक से शुरू होय, कोनो दोहा से शुरू होय, लेकिन रामचरित मानस के पंचम सोपान सुंदर कांड हे तेन चौपाई से शुरू होहे कथे सियाराम। आज वो चौपाई से शुरू होय त किहिस कइसे? रामा जामवंत के अउ बचन सुहाई रामा सियाराम। अइसे जामवंत के बचन सुहाए, तब हनुमंत उभय अति बहाए किहिस सियाराम। वो जगह में सब वानर सेना हे तेन ला पूछिस, कोन जा सकथो लंका के 100 योजन समुद्र के ओ पार किहिस सियाराम। नल नील हे ते मन कथे महाराज, हमन आधा समुद्र म जा सकथन। अंगद हे तेन कथे मैं ओ पार जा सकथों, लेकिन मोर आय के गारंटी नहीं हे किहिस सियाराम। कइसे आय गारंटी नहीं हे? आखिर अंगद लंका नगरी जाए के बाद कइसे वापस नहीं आ सके? एकर कारण का हे किहिस सियाराम? तो अंगद जानथे कइसे? जेन समय रावण के छोटे बेटा अक्षय कुमार हे तेन, अउ बाली के बेटा अंगद हे तेन एके स्कूल में पढ़त रहिन, एके गुरु कर दीक्षा लेत रहिन कथे सियाराम। वो समय लइका लइका झगरा हे, वो स्कूल जाथे, अभी भी लइका मन झगरा हो जाथे नहीं। एक आध झन बिल्कुल पिनपिनहा किसम के आदमी, वइसने अक्षय कुमार हे तेन अंगद ला देखे तहाँ रो दे कथे सियाराम। अंगद हे बस अइसे जाके छूतिस तहाँ रो दे। ये खबर पहुंच गे कहाँ? अंगद अउ अक्षय कुमार के गुरु के पास में किहिस सियाराम। वो दिन अंगद ला श्राप दे हे कोन? जेन अंगद के गुरु महाराज हे तेन किहिस कइसे? अक्षय कुमार, ये अंगद तोला रोज दिन मारथे, एला ते सहि गेस, लेकिन जे दिन भी कोनो अंगद ला ते एक मुटका मार देबे, समझ ले अंगद के मृत्यु होही, एला मैं श्राप देथों किहिस सियाराम। अब ये बात ला जानथे कोन? अंगद हे तेन। अगर मैं लंका नगरी जात हों अउ रावण के कहूँ छोटे बेटा अक्षय कुमार के संग मुलाकात हो गे कथे सियाराम। राम राम सीताराम, राम राम सीताराम। राम राम सीताराम, राम राम सीताराम। तब किहिस कइसे? ये बात ला अंगद जानथे, अगर मैं कोनो लंका नगरी में जाए के बाद अक्षय कुमार से मुलाकात हो गे तो मोर मरना निश्चित हे, तेकर सेती जाए के गारंटी हे, आए के गारंटी नहीं हे किहिस सियाराम। तब किहिस का, आबे संगी आबे भैया, अब ये मानस के मेला मा राम। आबे संगी आबे भैया, अब ये मानस के मेला मा राम। ये जिनगी कर ले अजोर, अउ ये मन ला कर ले अंजोर राम। अउ राम भजन मा हो जा सराबोर, तर जाही भवसागर के डोंगा। भजन मा हो जा सराबोर, तर जाही भवसागर के डोंगा। कर हे तेन किहिस। एकर बाद तो जामवंत भड़क के, तुंहर जइसे योद्धा ल धिक्कार हे किहिस सियाराम। तब उही हनुमान जी महाराज ला जगाए बर ताना देथे किहिस कइसे? हनुमान जी कोंटा में चुप बइठे रहे मिटकाए। ओकर बचपन के याद ला देवावत हे किहिस सियाराम। हनुमान ला घलो बचपन में श्राप लगे हे, बड़ा उपद्रव रहिस तेकर सेती। जा जेन तोर शक्ति पा हे तेन ला भुला जा, लेकिन जे दिन भी तोर शक्ति के याद पुनः दिलाए जाही, वो दिन तोर शक्ति पुनः वापस आही। आज उही शक्ति ला जगाए बर जामवंत हे तेन बोलत हे किहिस सियाराम। जामवंत कइसना हे ओ जगह में, सब वानर सेना से सियान, अर्थात बिना सियान के कोई काम हे तेन पूरा नइ हो सके किहिस सियाराम। त सियान होना चाहिए तो किहिस कइसे? मुखिया मुख सो चाहिए, अउ खान पान सब एक। अजी मुखिया मुख सो चाहिए, खान पान कहु एक। पालही पोसही सकल अंग रामा, अउ तुलसी सहित विवेक थे सियाराम। त वो जगह में जामवंत हे सबला बोले, तुंहर जइसे वानर सेना ला धिक्कार हे। तब वो हनुमान जी महाराज हे तेन ला ओकर शक्ति के याद दिलावत हे किहिस सियाराम। जइसे तुंहर डहन के बस्तर टाइगर जानथो, हैं? बस्तर टाइगर के नाम से प्रसिद्ध सहदेव ध्रुव गाना किहिस सियाराम। अइसे जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। पक्का याद रथे मन ला किहिस सियाराम। वइसने हनुमान जी महाराज ला जगाना रहिस तो जामवंत किहिस कइसे? कुछ याद करो अपना पवन सुत वो बालपन, कुछ याद करो अपना पवन सुत वो बालपन। अइसे आज हनुमान जी के बचपन ला याद दिलाइन, हनुमान जी के शक्ति पुनः वापस आइन। जइसे वापस आइस तो हनुमान जी बाढ़िस कइसे? आज ताकत बाढ़त हे, शरीर बाढ़त हे किहिस सियाराम। किहिस का? अतुलित बल धामम हेम सैलाभ देहम, दनुज वन किसानु ज्ञान नानाम अग्रगण्यम किहिस सियाराम। आज वो हनुमान के शक्ति हे वापस आगे, अउ शक्ति वापस आइस तब राम के आज्ञा लेके हनुमान जी महाराज हे तेन जावत हे कहाँ? लंका नगरी किहिस सियाराम। जइसे लंका नगरी जावत हे दाई हो, आदमी के जीवन में विघ्न बाधा होना जरूरी हे, तब कहीं आदमी सीखथे किहिस सियाराम। हनुमान जी महाराज के जीवन में घलो तीन झन परीक्षा ले बर आहे। कोन कोन? सुरसा, सिहिका अउ मैनाक, ये तीनों झन परीक्षा ले बर बीच समुद्र में गे हे। वइसने पढ़इया मन बर तीन पेपर अनिवार्य हे। कइसे? पहला तिमाही, दूसरा छेमाही अउ तीसरा वार्षिक किहिस सियाराम। वइसने तीनों पेपर में जब पास होगे तब तोर मूल्यांकन के सही मतलब हे। नहीं त एक ठन में तिमाही में पास हो जा अउ वार्षिक ला मत देवा, तहन हो जाबे पास, नी हो सकस किहिस सियाराम। तब हनुमान जी तीनों झन ला पास करके पहुंचिस कहाँ? लंका नगरी। जइसे लंका नगरी पहुंचे तो मुलाकात होइस काकर संग? लंकनी के संग में किहिस सियाराम। रामचरित मानस के सुंदरकांड दोहा नंबर 3 हे तेन अंकित करे हे किहिस का, पुरी रखवारे देखि बहु, अउ कपि मन किन्हा विचारे हो राम। अजी पुरी रखवारे देखि बहु, अउ कपि मन किन्हा विचारे हो राम। अति लघु रूप धरि पवन सुत, अउ नगर करौ पैसार किहिस सियाराम। जइसे छोटे रूप बना के हनुमान जी लंका में घुसत रहय, घुसत रहय, लंकनी पकड़ लिस, कथे, "ए चोरहा, कहाँ जाबे तेहा?" किहिस सियाराम। हनुमान जी महाराज हे तेन कथे, "बड़ा विचित्र होगे।" तब ओकर बाद लंकनी किहिस कइसे? मोरे आहार लघु पसु चोरा कथे सियाराम। अतना सुनिस तब हनुमान जी कथे, लघु पसु चोरा, चोरहा मन ला खाथों कथस लबरी, लबारी मारत हस किहिस सियाराम। अरे ये लंका नगरी में रावण ह घलो जे दिन सीता ला चोरा के लानिस ते दिन रावण तो घलो चोरी करके लाने हे, ओला कार लिखा हस किहिस सियाराम। अउ चोरहा मन ला खाथों कहिके लबारी मारथस। वो दमाक मुटका मारिस दाई, खूने खून के उल्टी होगे कथिस यार। अब खूने खून के उल्टी होगे, मुटका परते साथ सत्संग। चलो हमू मन हो जाए, करिहा वाले मन हमन ला एकाक मुटका दो, अउ हमन ह तुमन ला, तहन सत्संग हो जाही किहिस यार। रामचरित मानस में मुटका प्रसंग के नाम से जाने गिस। कइसे? रामचरित मानस के सुंदरकांड दोहा नंबर 4 हे, तेन स्पष्ट करना चाहथे किहिस यार। किहिस कइसे? तात स्वर्ग अपवर्ग सुख, अउ धरई तुला एक अंग। अजी तात स्वर्ग अपवर्ग सुख, अउ धरई तुला एक अंग। तुलना ताही सकल मिली, अउ जो सुख लव सत्संग कथे सियाराम। मुटका मारे म सत्संग होगे बहिनी। अब अभी असन में कोई हो जाही ता, जइसे तुमन हमन ला धिल्लगहा मारहू, त हमन हाँसबो। अउ हो सकथे हमन तुमन ला मार परेन, तुमन ला धिल्लगहा परही, त तुमन हाँसहू। अब एकाध झन के कोनो जमदरहा पर गे, त कोंघरत ले हो जाही किहिस सियाराम। वइसने आज वो लंकनी हे, तेन रक्त बहे लग गे, मुंह डहान ले उल्टी करिन, खूने खून के। लंकनी ल घलो श्राप लगे हे किहिस सियाराम। अइसे जे दिन भी ते लंका नगरी में आज तोर शरीर से रक्त बहही समझ ले, वो दिन लंका नगरी के विनाश हे तेन शुरू हो जाही किहिस सियाराम। अइसे आज रामचरित मानस हे तेन हर चीज ला स्पष्ट करना चाहत हे किहिस सियाराम। एकर बाद हनुमान जी महाराज हे लंका में प्रवेश करत हे, काबर लंका दहन करना हे। समय जल्दी सिरा जाही किहिस सियाराम। त लंका में प्रवेश करना हे तो किहिस का? राम राम प्रवसि नगर कीजै सब काजा रामा। राम हृदय राख कौशलपुर राजा रामा सिया रामा। लंका में प्रवेश करिस, भगवान राम ला हृदय में धारण करके हनुमान जी महाराज लंका नगरी में प्रवेश करे हे। जइसे प्रवेश करिस तो देखथे लंका काय निशाचर मन के राज। किहिन कइसना? लंका निशिचर अब निकर निवासा राम, अब इहाँ कहाँ सज्जन कर वासा किहिस सियाराम। तब विभीषण से मुलाकात होइन वहाँ कइसे? रामा युद्ध अंकित गृह शोभा बरनी न जाय हो राम। नव तुलसी का वृंद तहाँ अउ देख हरष कपिराय किहिस सियाराम। विभीषण से मुलाकात होए के बाद माता सीता के पता पूछिन, अउ पता पूछे के बाद सीधा माता सीता के पता लगाइन, अउ पता लगाए के बाद अशोक वाटिका में आज वो हनुमान जी महाराज हे तेन उजाड़ करत हे किहिस सियाराम। किहिस कइसे? इही राम मा अब सबरी तर गे राम, अउ तर गे सदन कसाई। सुआ पढ़ावती तरिका ह तर गे, तर गे मीरा बाई राम। ओ इही राम मा सबरी तर गे, तर गे सदन कसाई राम। ओ सुआ पढ़ावती तरिका ह तर गे, तर गे मीरा बाई राम। लंका में माता सीता के मुलाकात करे के बाद उही दिन माता सीता हनुमान जी हे तेन ला अजर अमर के वरदान प्राप्त करे हे कथे सियाराम। किहिस कइसे? अष्ट सिद्धि नवनिधि कर दाता राम, अउ असवर दीन्ह जानकी माता कथे सियाराम। तो वो दिन से लेके आज तक हनुमान जी हे तेन अजर अमर हे दाई हो। दुनिया में सब देवता हे अपन अपन लोक सिधार गे, लेकिन हनुमान जी आज भी प्रत्यक्ष हे कथे सियाराम। अइसे आज वो हनुमान हे अशोक वाटिका बगीचा में खाना कम अउ नुकसान ज्यादा करत हे। जेन ला देखिस कोन? रावण के छोटे बेटा अक्षय कुमार हे तेन कथे सियाराम। तो वो रावण घलो चतुराई भरे काम करे हे। कइसे? कि अंगद अउ अक्षय कुमार के दुश्मनी हे, अउ बेंदरा मन जब भी आही त बगीचा में या जिहां खाए के चीज रही तिहां बेंदरा आही किहिस सियाराम। ये सोच के रावण हे तेन अशोक वाटिका के रखवारी अक्षय कुमार के जिम्मेदारी करे रहे, ताकि वो अंगद आए तो अक्षय कुमार के हाथ ओकर मरना हो जाए किहिस सियाराम। अइसे समय अनुसार, लेकिन आज ये जगह अंगद नइ गए हे, भगवान शंकर के 11वां रुद्र अवतार हनुमान जी महाराज लंका नगरी गे हे किहिस सियाराम। अब वो हनुमान जी महाराज हे तेन ला अक्षय कुमार कथे, "ए बानर, ये बगीचा ले निकल जा" किहिस सियाराम। हनुमान हे तेन कथे, "खाए के चीज खात हन रे भाई, कतेक ला खा डरबो" किहिस सियाराम। लेकिन अक्षय कुमार हे तेन बानर हनुमान जी महाराज ला निकाले के प्रयास करे, नइ निकलिस। तुम्हर गांव पीला बेंदरा ल देखे हो न? पीला बेंदरा वो सबले ज्यादा खतरनाक तो उही मन रथे किहिस सियाराम। जे ह एके हाथ में धर के अइसे झूलत रथे, झूल न रे झूल कदम के फूल किहिस सियाराम। ये डारा ले वो डारा कूदही, अउ नहीं ते नान नान पतला पतला डारा में जाके उठी माली करे हे। वइसने हनुमान जी महाराज ओला लहर देखाए। अक्षय कुमार के दिमाग खराब होगे कथे सियाराम। ब्रह्मास्त्र हे तेन ला तरकस ले निकालत हे, अउ तरकस ले निकाल के कइसे धनुष में चढ़ावत हे किहिस सियाराम। संगवारी रे तैं हा अउ कभू झन भुलाबे हरि के नाम ला राम। संगवारी रे तैं हा कभू झन भुलाबे हरि के नाम ला। कभू झन भुलाबे हरि के नाम ला। आज वो हनुमान जी ला बांधे बर ब्रह्मास्त्र निकाले हे, अउ ब्रह्मास्त्र निकाल के मेघनाथ हे धनुष में चढ़ाए हे। किहिस कइसे? ब्रह्मास्त्र तेहि साधा, अउ कपि मन कीन्हा विचारे हो राम। आज ब्रह्मास्त्र तेहि साधा, अउ कपि मन कीन्हा विचारे हो राम। जो ना माने ब्रह्मास्त्र रामा, अउ महिमा मिटही अपार कथे सियाराम। हनुमान जी महाराज सोचथे कि ब्रह्मा के बाण हे, अब ये ब्रह्मा के बाण के कोई मैं अपमान करत हों, तो दुनिया में ब्रह्मा ला मानने वाला कोई नहीं रही किहिस सियाराम। ये सोच के हनुमान जी हे तेन आज वो ब्रह्मास्त्र में बंधावत हे किहिस सियाराम। अब ब्रह्मास्त्र में बंधा गे तब मेघनाथ हे तेन हनुमान जी महाराज ला बांध के ले गिस कहाँ? राजा रावण के दरबार में कथे सियाराम। लंका के राजमहल राजा रावण के दरबार में ले गे हे। हनुमान जी महाराज बंधाय रहय। बड़ा सुंदर बानर कोन? हनुमान जी हे तेन कथे सियाराम। आज हनुमान जब भी काम करे हे दाई हो, तो जीवन में विचार के काम करे हे, मन ला विचार के काम करे हे, तेकर सेती बुद्धि के दाता कहिस सियाराम। काबर? वो बुद्धि वाला हनुमान जी महाराज हे, तेन जब काम करिन, तो हमेशा विचार के काम करे हे कहिस सियाराम। तभे तो कहिन कइसे, लेकिन आजकल उल्टा हो जाथे कहिस कइसे, बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए, और काम बिगाड़े आपने, जग में होत हंसाए कहिस सियाराम। तब कइसे कहिस का, ए लंका नगरी मोह के नगरी हे, अब मोह के नगरी में रावण के सभा लगे हे कहिस कइसे, ए माया के बाजार। माया के बाजार मा। ए दाई दुनिया के झमेला मा। भैया दुनिया के झमेला मा। ये प्रभु दया राजा राम होई, प्रभु दया राजा राम होई, बना दी। प्रभु झन आज वो हनुमान जी के पूछी में आगी लगाए बर रावण हे तेन सजा देथे कहिस कइसे, ए बानर ला प्राण दंड दिया जाए। लेकिन विभीषण हे तेन हनुमान जी के प्राण ला बचाए बर का बोलिस, रावण, ये गलती करे हे तेकर सजा दे सकथस, एक प्राण ले के अधिकार एक राजा के पास नहीं हे कहिस सियाराम। तब वो हनुमान जी ला सजा देना हे, त सजा देना हे त रामचरित मानस के सुंदरकांड दोहा नंबर 24 हे तेन स्पष्ट करना चाहत हे कहिस सियाराम। कहिस कइसे? कपि के ममता पुच्छ पर, अउ सबहि कहो समझाई। अजी कपि के ममता पुच्छ पर, अउ सबहि कहो समझाई। तेल बोरि पटी बांधि पुनि रामा, अउ पावक देहु लगाय कहिस सियाराम। तो हनुमान जी महाराज के पूछी में आगी लगाए बर लंका के मन तैयारी करत हे कहिस सियाराम। त ये हनुमान के पूछी कोन ए दाई हो? माता पार्वती। अउ ए शरीर ए तेन भगवान शंकर कहिस सियाराम। कइसे भगवान शंकर माता पार्वती बनिन? तो एक दिन के बात हे, भगवान शंकर माता पार्वती कैलाश पर्वत में बइठे रहय। बइठे बइठे माता पार्वती भगवान शंकर ला कथे का, जब देखबे तब एकर समाधि में लीन, कहीं बात ला कहीं गोठियाहूं कबे त आँखी ला मुंदे रथे कहिस सियाराम। रात दिन आँखी मुंदे हे, जपत हे राम राम। भले ये लोग बड़ परेशान होथन, पानी कांजी गिरत तेमे कहिस सियाराम। माता पार्वती कथे, काली तुम्हर गांव पानी गिरिस दाई हो रझरझा वाला। वइसने कैलाश पर्वत में रझरझ रझरझ पानी गिरिस, तब माता पार्वती हे तेन भगवान शंकर घर घर बना रिहिस वो। तुमन टीवी देखथो का दीदी हो? भगवान शंकर घर बड़े बड़े बिल्डिंग रिहिस होही ना कथे सियाराम। कहाँ के बिल्डिंग? पथरा म रथे ओमन कहिस सियाराम। त वो जगह माता पार्वती कथे पानी गिरत हे गाड़ा गाड़ा, रझरझ रझरझ। नान नान कातिक गणेश ला धर के हम पथरा खोलखा म जा जा के लुकाथन। जब ले तोर घर में आहों तब ले सब दिन बने बने लागथे, लेकिन जे दिन पानी गिरथे ते दिन मोर गुस्सा चढ़ जाथे कहिस सियाराम। काबर? आज घर बनाहूं, काली घर बनाहूं, कहि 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 के पूरा बिल्होर के रख देते हे कहिस सियाराम। यहाँ नान नान आंगनबाड़ी जाए के लइक मन, प्राइमरी स्कूल हो गे, प्राइमरी, मिडिल, काली बर हाई स्कूल जाही तहन, 2-4 साल कटही तहन बिहाव करे के लइक हो जाही कहिस सियाराम। अउ तोर कर घरे नी रही, अउ तोर बेटा बर बहू खोजे ल जाबे, त कोन अपन बेटी ल दिही किहिस सियाराम। ये सोच के माता पार्वती भगवान शंकर ला कथे का, जब तक ते कैलाश पर्वत में मोर बर घर नी बनाबे, मैं तोर संग नी रहंव किहिस सियाराम। अइसे कहि के माता पार्वती रिसा गे कथे सियाराम। अउ रिसा गे त माता पार्वती रिसा गे, भगवान शंकर मनाए के प्रयास करथे अबड़। थोकन सुन लेना वो गणपति के दाई हो राम, तैं हा सुन लेना वो ये कातिक के दाई हो राम, कहना ला मान लेना वो। त रिसाए रही ते मन मानही। बहुत बड़े जान मुंह फूक गए, असन फूले किहिस सियाराम। त कहाँ मानने वाला हे? माता पार्वती कथे, जब ए घर बनाबे तभे तोर संग रहूं, अन्यथा नहीं रहूं। अइसे कहि के माता पार्वती रिसा के जात हे कहाँ? तुमन 8 दिन पहिली आए हो दाई हो, दीदी हो, कहाँ ले वो? तुंहर मइके ले किहिस सियाराम। वइसने राजा हिमाचल घर जावत हे कोन? माता पार्वती जावत हे अपन ददा घर, कथे का? भगवान शंकर ला किहिस धर तोर कातिक अउ गणेश ला किहिस सियाराम। किहिस कइसे? गौरा संभालो घर बार, हम तो मइके जइहैं। भोला संभालो घर बार, भोला संभालो घर बार, हम तो मइके जइहैं। भोला संभालो घर बार, कार्तिक संभालो भोला, गणपति संभालो जी। कार्तिक संभालो भोला, गणपति संभालो जी। अउ संभालो तुम अपने घर द्वार, हम तो मइके जइहैं। रेंग दिस, सटरंग सटरंग रेंगत हे किहिस सियाराम। एती भगवान शंकर बड़ मनइस नइ मानिस। जइसे माता पार्वती रिसा गे तहन बिहान दिन होइस भगवान शंकर हे तेन ला। कातिक गणेश मन कथे, "पापा, पापा, पापा।" का होगे? वो समाधि ले नइ बने, ओकर पापा, पापा मन के मारे किहिस सियाराम। कातिक गणेश मन कथे, "पापा, पापा।" का होगे? मम्मी कर जाबो किहिन सियाराम। भगवान शंकर कथे, ना त समाधि लगात बने, न ये मन ला छोड़त बने, खवाए पियाए के तमाशा किहिस सियाराम। तब भगवान शंकर हलाकान होगे वो, तहू मन तीजा गे रहे हो दीदी बड़का मन ला छोड़ के। तब आधा रात के कोनो सुध में रो परत हे, "पापा, पापा, मम्मी कर।" तब वो कइसे करा दिस? सटरंग ले आधा रात के खटिया में जमा दे कथे सियाराम। कहाँ मम्मी कर जाबे? रात के थोरे कुरकुरे पोपट मिलही तोला, आधा रात के दुकान खोले थोरे रही किहिस सियाराम। तब माता पार्वती चल दिन, भगवान कातिक गणेश मन पापा, पापा, मम्मी कर जाबो कहि भगवान शंकर ला हलाकान करत हे किहिस सियाराम। तब भगवान शंकर हलाकान होगे किहिस का, मोला बइहा बना के तैं छोड़ दे ना। ये पार्वती, मोला बइहा बना के तैं छोड़ दे ना। तोरे दिखत रानी ऐसे दिखत बइहा बना के छोड़ दे ना। तोरे दिखत रानी ऐसे दिखत बइहा बना के छोड़ दे ना। मोला बइहा बना के मोला बइहा बना के छोड़ दे ना। मोला बइहा बना के छोड़ दे ना। तोरे दिखत रानी। रिसा गे तब ब्रह्मा जी सोच में पड़ गे, कइसे भगवान शंकर अउ माता पार्वती के गृहस्थी हे तेन डगमगा गे कि सियाराम। अउ गृहस्थी डगमगा गे त सियान के का काम हे? विचार कराना या तो समस्या के समाधान करना कि सियाराम। तो ब्रह्मा जी हे तेन कोन ला? जेन अपन मानस पुत्र विश्वकर्मा हे तेन ला कथे, बेटा विश्वकर्मा, जा भगवान शंकर अउ माता पार्वती बर अइसे घर बना, अइसे घर बना कि दुनिया में काकरो घर नइ होही कि सियाराम। तो ब्रह्मा के आदेश पाके विश्वकर्मा जी महाराज हे तेन कैलाश पर्वत में कैलाशपुरी के निर्माण करत हे कि सियाराम। अउ कैलाशपुरी के निर्माण करिस, सोने सोन के महल बनाथे, सोने सोन के भवन कि सियाराम। अब सोने सोन के भवन बन के तैयार हो गे। भगवान शंकर कथे पार्वती लाए जाए, काबर घर बनाथे कि सियाराम। हो सकथे अउ कहीं खरे खगेल बनाए के होही त आही त बनवाही। तब माता पार्वती लाए बर भेजिस कोन ला? नंदी अउ वीरभद्र हे तेन ला कथे सियाराम। नंदी वीरभद्र मन गिन, माता पार्वती कथे बने करे तुमन आ गेव गा, ले बने खा लेव पी लेव तहान, सब बने बने, मैं तुंहर मन सन नइ जा सकों कि सियाराम। काबर नइ जा सकों? मोर खिड्डी भगवान शंकर सन हे, जब तक लेगे नइ आही तब तक मैं नइ जांव। तहू मन एक आध दिन कहत होहू कि सियाराम। कहीं होथे ना त यहू मन उसने कछोरा भिर के लड़थे। कइसे? हमू मन असल बाप के बेटी अन वो, असल बाप के बेटी कि सियाराम। अइसने माता पार्वती किहिस हमू असल बाप के बेटी अन। जब तक लेगे नइ आबे तब तक हम जाबे नइ करन कि सियाराम। भगवान शंकर हे तेन ला, नंदी महाराज वीरभद्र हे तेन कथे तुही ल बलाए हे, अउ जब तक ते नइ जाबे तब तक नइ आंव कहत हे। अइसे कहि भगवान शंकर ला जब नंदी वीरभद्र बताइस ना, भगवान शंकर बोलत हे कि सियाराम, ओकरे बर कहिके मार मार के, मार मार के व्यवस्था बनात हे। अउ ऊपर में पदियई हो गे ओला कि सियाराम। काबर? व्यवस्था ल बनात हों, घर बनात हों, अब घर बन गे तब अउ जादा अटियात हे। अब तो मजबूरी, घर बन गे त उद्घाटन करे बर, कथा पढ़े बर लागही, पूजा करवाए बर लागही, त बिना नारी घर हे, पूजा हो जही का? बबा जात में पूजा नइ हो सके कि सियाराम। त वो जगह माता पार्वती लाना हे कहिके भेजे रहय भगवान शंकर हे तेन कथे का, अतेक पद नइ पात पदोरी तब किहिस कइसे? का बतावंव तोला रे गुइया, का बतावंव तोला रे गुइया, काहे तोरे मन मा वो, तन मन हा अर्पण हवय, ये जिंदगी के रंग मा वो, तन मन हा अर्पण हवय, ये जिंदगी के रंग मा वो। अइसे आज माता पार्वती लाए बर भगवान शंकर गिस। अउ जइसे लाए गिस तहन पार्वती ते रिसाए रहय, अटियात रहय ते भुला गे वो। पानी ल दिस, पान परिस कथे सियाराम। अउ पान परिस तहन भगवान शंकर कथे, "चल, चल, चल, जल्दी, जल्दी।" आजकल इसने वाला दमांद जादा मिलथे कि सियाराम। दूसरा ल कोन ला कबे? हमी अभी जाथन त तुरंत चल, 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 चल वाला ताय हमरो। ले दे के घर राखे बर तो छोड़े लागी सियाराम। तब वइसने माता पार्वती हे तेन ला भगवान शंकर कथे, "चल, चल, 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 जल्दी।" उहाँ मिस्त्री मन, ठेकादार मन बाँचे हे, एक आध ठन कहीं खंगे होते ल बनवाबे किहिस सियाराम। अतना सुनिस तहन पार्वती मन ह आन हो गे, अटियात रहिस ते मान गे, भुला गे किहिस सियाराम। तब वो जगह में माता पार्वती हे ते तैयार हो गे। एला देखिस कोन, राजा हिमाचल हे, कथे, "वाह पार्वती, ये नंदी अई, वीरभद्र अई, तैकर मन सन नी जाँव कहिके अटिया ले। अउ दमांद के आते साथ तोर मया पलपला गे वो, तुरंत जाए बर तोर झोला झोरा गे," किहिस सियाराम। तब माता पार्वती तैयार हो गे हे। राजा हिमाचल किहिस, "कइसे आज रिसा के आहस ते आहस, आज के बाद कोनो दोबारा रिसा के आबे तो ये घर में तोर ले रद्दा बंद हो जाही," किहिस सियाराम। ये घर के रद्दा त रद्दा, ये घर में एक गिलास पानी भी मिलना मुश्किल हो जाही। आज के बाद सोच ले किहिस सियाराम। आज भी हमू मन अपन बेटी ला ससुरार भेजथन, बहिनी मन ला ससुरार भेजथन, त इही बात बोलथन दाई हो। बेटी, जे घर में ससुरार जाथन, ते घर में मरे निकलबे, फेर जिंदा मत निकलबे कहीं। फेर का करबे, का दिन मोबाइल के मारे लाग लेके बीच में टेंशन आ जाथे किहिस सियाराम। कइसे? कहीं होगे तहन ओती ओकर बेटी फोन लगाथे, "मम्मी, मम्मी, तोर दमांद बहुत परेशान करत हे," कहिके किहिस सियाराम। तहन ओकर मम्मी आधा रात के चल दिस, "मोर बेटी ल परेशान करत हस," कहिके। लेकिन उहाँ झगड़ा काबर होथे, साग में नून नी डारे हे तेकर किहिस सियाराम। अइसे सब ला छन छन के रांधे हस, रांधे हस। वो टीवी देखे के चक्कर में नून डारे ल भुला गेस, अउ पुरसबे त गारी नी खाबे किहिस सियाराम। त ओकरेच बर मइके फोन लगाहूँ वो, तोर मम्मी ला, हैं, अपन मम्मी ला किहिस सियाराम। वइसने माता पार्वती हे तेन अपन ओकर पिताजी हे ते समझाइस कथे सियाराम। अब एती सब सिरा गे, भगवान शंकर हे तेन कथे, "चल वो चल, जल्दी जाबो," कहिके। त भगवान शंकर हे तेन माता पार्वती हे तेन ला नंदी में चघावत हे किहिस सियाराम। रामचरित मानस ला झांक के देखो, जीवन में घटना कभू नहीं घटे किहिस सियाराम। रेलवे स्टेशन में जास, चाहे बस स्टेशन में जास, चाहे नदिया के डोंगा चघस, पहली अपन बाई हे तेला डोंगा में चघा, गाड़ी में चघा, रेल में बइठा, तेकर बाद तेहा बइठ किहिस सियाराम। अब हो सकथे ते पहली बइठ गे, अउ खस ले रेल छूट गे, त वो कहाँ छूटथे, तोर बाई छूट गे किहिस सियाराम। तेकर सेती भगवान शंकर घलो माता पार्वती ल पहली बइला म चघाइस, अउ बइला म चघाथे त पार्वती के हाथ ला धर के ऊंच वाला गोल्लर किहिस सियाराम। अब ऊंच वाला नंदी महाराज ते कई झन धरे चघ जही, तब भगवान शंकर हाथ ला धर के चघाइस, तब ओतना बेर पार्वती अउ भगवान शंकर के शुरू होगे। का? ले शुरू होगे मया के कहानी कथे सियाराम। तब वो जगह माता पार्वती भगवान शंकर ला किहिस का, तोरे हाथ मा मोरे हाथ हे, अब फिर काहे घबराना। तोरे मया के छाँव मा भोला, अब ये जिंदगी हवय बिताना। त कइसे? जाना जाना हे ना, तोरे दिल के तीरे तीर मोला जाना हे राम। जाना जाना हे राम, तोरे दिल के तीरे तीर मोला जाना हे राम। माता पार्वती भगवान शंकर ला कथे, हे भोलेनाथ, अब जइसन होगे तइसन होगे, तोर संग जाहूं किहिस सियाराम। तब किहिस का, तोरे हाथ मा मोरे हाथ हे, फिर काहे घबराना। तब दोनों अइसे हाथ ला धर के चघावत हे, चघावत हे किहिस कइसे? जाना जाना हे राम, तोरे दिल के तीरे तीर। जाना हे राम, तोरे दिल के तीरे तीर। जाना हे राम। तोरे हाथ मा मोर हाथ हे झंडा हे घंटाना, तोरे मया के छाँव मा भोला, जिंदगी हवे बिताना। ये तोरे हाथ मा मोर हाथ हे झंडा हे घंटाना, तोरे मया के छाँव मा भोला, जिंदगी हवे बिताना। माता पार्वती भगवान शंकर धीरे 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 पहुंचिस कहाँ? कैलाश पर्वत में। कहि सियाराम। जइसे कैलाश पर्वत में आके देखथे, माता पार्वती वो सोन के महल ला देखिस, ततेक खुश होगे। कइसे? जे बहिनी जिंदगी भर कहीं चीज ला नी देखे रही, बात के बात बजरहा ल पहिन पहिन के जीवन बितात होही, तेला कोनो एक आध दू लाख के गुलबंद ला पहिनाबे, त कतना खुश होही कहि सियाराम। वो पांच घांव उपराहा टमड़ही, अई गुलबंद तो गंवाए नहीं हे ना, कहि कहि।